जी कहे के भाई यहाँ खातिर कि तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो रोज रोज तुम जैसा ऐसा करोगे रोज रोज तुम जैसा ऐसा करोगे हम जरूर जाएंगे तुम्हारे मारोगे तुम तो बड़े चालाक हो मुस्कुरा कर दिल जलाते हो तुम तो बड़े चालाक हो मुस्कुरा और एगो सुनी ना भैया नाच के आओ तो नाच तो तू हाँ बस में दीजिए नाचवा की ना आज ना तो सुन ली काय ना बेला एगो काम आज करो। ना नाचब तो समझ ए अनिल भैया तनी रुक ले कहत तनी एगो ना काम कर एवरे से सारा घर भर के जिम्मेवारी तू हमरा के दे दो सब काम हम करे हां तू ही जे रही अब एने वही हम हां ना नो सकर करो लिख के देबो बबुआ के मम्मी के तरफ से आवे के चाहिए और फुआ की तरफ से आइए कि पापा खुश कइला मम्मी खुश कइला पापा खुश कइला मम्मी खुश कइला कि फुआ के नचैला ए मोर बबुआ लेकिन हमरा भौजाई कुल के जब देवे के ना होला बाबा त का बहाना बनावली सर हैं का बनावला कि लाले लाले रे ललनावा कैसे सब करी कि भइले महंगी में ललनावा कैसे सब करी माता जी की तरफ से इजान तो के हो रंजन जी के माता जी के तरफ से मम्मी जी ऊपर ना चल रही अच्छा फुआ जी के तरफ से फुआ बहुत रुपए फुआ जी फुआ जी और फुआ जी खानी नहीं खेलागत लेकिन नोट चले फुआ माई में बाटल बाना हाँ आइए कि फुआ के नचैला ए मोर बबुआ फुआ के नचैला और कहे के बा यहाँ के हई पूछो ओहे के पूछो ना बताई लेकिन रंजी भैया ई 10 टकी अच्छा नहीं चला लेकिन नाम के अनुसार पहले यहाँ से पूछो पैसा मत लिया पैसा निकल अभी पैसा नहीं खेले के पहले पूछो पहले बताई कि रउआ के हई ना ई कोनो बात ना भई अच्छा सिकंदर भैया यहाँ का सिकंदर भैया है और सिकंदर भैया खाली तोहरे ना और परदुमन परदेसी के ना लगभग जे भी मतलब नीमन गायक संस्कारी गायक वो सब कोई के गार्जियन और सब कोई के सपोर्ट कर ले अच्छा चली भैया एक चरण में प्रणाम बा खुश रहा एगो और बात बा का तहार एंट्री अभी 2 मिनट के अंदर समाप्त हुई परदुमन परदेसी जी आए लेकिन पहले ही कह देनी है ये दोनों भाई बड़ा गर्दा उड़ैले वाले अच्छा ठीक बा लेकिन आज ये लोग दोनों भाई के हम कहते हैं आज दोनों जना के गाय छोड़ा देवे ये दोनों जना के गाय छोड़ा देवे सिकंदर भैया कहले वाले हैं कि दोनों जना के गाय कतना गाय दो ये दोनों भाई ये दोनों भाई का सवाल के जवाब दे बड़ा टकरे लोग YouTube पर आज बता दो कोई लोग हां गाय का हां परदुमन भैया हां दोनों जना अच्छा ठीक बा दोनों जना के बाहर तरह से बाहर ले के बा आओ कहतरी कि पलंग पर रो रहा मेरे नंदलाला हाँ ज्यादा अभी नहीं गाना है ये अंतिम प्रस्तुति होगी उसी में अपना चाका निकल ओके कहा अच्छा ये रोक ली अच्छा चलिए चलते
कि भले जन्म लिहाला ए मोर एगो फरमाइश समय लगभग हो गइल बा